मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। डीजे मनीष रक्सौल। कैसे जियाब तोहरा बीनू परान हो, कैसे जियाब तोहरा बीनू परान हो। चल जइबू ससुरा गोरी, चली जाई जान हो। कैसे जियाब तोहरा बीनू परान हो। चल जइबू ससुरा गोरी, चली जाई जान हो। तू ही त देले बारू अंगठी निशान हो। चली जइबू ससुरा गोरी, चली जाई जान हो। चल जइबू ससुरा गोरी। डीजे मनीष रक्सौल। हर संग करत रही तोहर इंतजार हो। साबित न कैलू हमर रेहे सच्चा प्यार हो। हर संग करत रही तोहर इंतजार हो। साबित न कैलू हमरे रे सच्चा प्यार हो। तन को न देलू हमरा प्यार के पुलान हो। तन को न देलू हमरा प्यार के पुलान हो। चल जइबू ससुरा गोरी, चली जाई जान हो। कैसे जियाब तोहरा बीनू परान हो। चल जइबू ससुरा गोरी, चली जाई जान हो। चल जइबू ससुरा गोरी। डीजे मनीष रक्सौल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। मिक्स बाय डीजे मनीष राज। सागर प्रेमी के गइलू तू भुलाई। परदेसी बालम के लिहलू अपनाई। सागर प्रेमी के गइलू तू भुलाई। परदेसी बालम के लिहलू अपनाई। राइटर बाबन के तू दिहलू ज्ञान हो। राइटर बाबन के तू दिहलू ज्ञान हो। कैसे जियाब तोहरा बीनू परान हो। कैसे जियाब तोहरा बीनू परान हो। चल जइबू ससुरा गोरी, चली जाई जान हो। चल जइबू ससुरा गोरी।